श्रीधन्वन्तरि स्तोत्र। नमो नमो विश्वविभावनाय, नमो नमो लोकसुखप्रदाय, नमो नमो विश्वसृजेश्वराय, नमो नमो मुक्तिवरप्रदाय, नमो नमस्तेऽखिललोकपाय, नमो नमस्तेऽखिलकामदाय, नमो नमस्तेऽखिलकारणाय, नमो नमस्तेऽखिलरक्षकाय, नमो नमस्ते सकलार्तिहर्त्रे, नमो नमस्ते विरुजः प्रकर्त्रे, नमो नमस्तेऽखिलविश्वधर्त्रे, नमो नमस्तेऽखिललोकभर्त्रे। सृष्टं देव चराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते, सर्वं तत्परिपाल्यते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते। विश्वं संह्रियते तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते। संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय। यो धन्वन्तरिसंज्ञया निगदितः क्षीराब्धितो निःसृतो, हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं दधत्। आयुर्वेदमरीरचञ्जनरुजां नाशाय सत्त्वं मुदा, संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय। स्त्रीरूपं वरभूषणाम्बरधरं त्रैलोक्यसम्मोहनं, कृत्वा पाययति स्मयः सुरगणान् पीयूषमत्युत्तमं। चक्रे दैत्यगणान् सुधाविरहितान् सम्मोह्य सत्त्वं मुदा, संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय। चाक्षुषोदधिप संप्लाव भुवेदपझषाकृते, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। पृष्ठमन्दर निर्धूर्ण निद्राक्षकमठाकृते, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। धरोद्धार हिरण्याक्ष घातक्रोडाकृते प्रभो, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। भक्तत्रासविनाशात्त चण्डत्वनृहरे विभो, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। याञ्चाच्छलबलित्रास मुक्तनिर्जरवामन, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। क्षत्रियारण्यसञ्छेद कुठारकररेणुक, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। रक्षो राजप्रतापाब्धि शोषणाशुगराघव, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। भूभरासुरसन्दोह कालग्ने रुक्मिणीपते, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। वेदमार्गरता नरः बिभ्रान्त्ये बुद्धरूपधृक्, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। कलिवर्णाश्रमास्पष्ट धर्मर्ध्ये कल्किरूपभाक्, सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय। असाध्याः कष्टसाध्याये महारोगा भयङ्करा, छिन्दितानाशु चक्रेण चिरं जीवय जीवय। अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुपद्रवान्, भिन्दि भिन्दि गदाघाते चिरं जीवय जीवय। अहं न जाने किमपि त्वदन्यत्, समाश्रयेनाथ पदाम्बुजं ते। कुरुष्व तद्यन मनसीप्सितं ते, सुकर्मणा केन समक्ष्यमीयां। त्वमेव तातो जननी त्वमेव, त्वमेव नाथश्च त्वमेव बन्धुः,
विद्याहीनागारकुलं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव। न मे पराधं प्रविलोकय प्रभो पराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं। तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्ष्यते दयालुतातेव तु सर्वदास्मान्। अहह विस्मरनाथ नमां सदा करुणया निजया परिपूरितः। भुवि भवान् यदि मे न हि रक्षकः कथमहो मम जीवनमत्र वै। दह दह कृपया त्वं व्याधिजालं विशालं हर हर करवालं चाल्पमृत्योः करालं। निजजनपरिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं। क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि नाशय नाशय। स्रौं आरोग्यं कुरु कुरु ह्रीं दीर्घमायुर्देहि स्वाहा। अस्य धारणतो जापादल्पमृत्युः प्राशाम्यति गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनं परम्। सर्वे रोगाः प्रशाम्यन्ति सर्वा बाधा प्रशाम्यति। कुदृष्टिजं भयं नश्येत् तथा प्रेतादिजं भयं। श्रीधन्वन्तरिवन्दना विशिष्टरोगौषधबोधभावात् रोगव्रजाभावविधानवीरं। न तत्र यान्ताश्च कदापि मोहम् धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। पीयूषपाणिं कुशलं क्रियासु धीरं निरीहं शुभदं दयालुं। प्रबुद्धसाङ्गा गदवेदविद्यं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। स्वस्थेषु मैत्रीं करुणामृजार्ते प्रीतिषु साध्ये विदधानमेव। उपेक्षणं चासु मुमुक्षुमर्ते धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। इच्छन्तमग्र्यं परमं स्वधर्मं दुःखात् प्रयत्नेन सदा तुराणां। निजात्मजानामिव रक्षितारं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। भूतानुकम्पेति परो हि धर्मः निश्चित्य पथ्येन गदग्नमस्मात्। सुसिद्धिमन्तं सुखिनं प्रशान्तं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। पुंसां गदानां विविधे निदाने लिङ्गेषु शान्तौ च भवाप्रवृत्तौ। चतुर्विधज्ञानविशेषभाजं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। देशस्य कालस्य तनोर्गदानां द्रव्यस्य दोषस्य रसस्य चापि अशेषतत्त्वज्ञवरं प्रभावात् धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। स्पर्शावगम्यैर्बहुभिस्तु भावैः शरीरजातैर्गदपीडितानाम् आयुः प्रमाणान्यवबुध्यमानं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। असाध्यवर्जं पर्याप्ययाप्यान् साध्यायमान् सिद्धसुयोगसङ्घैः निघ्नन्तमव्याहतबुद्धिवेगं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। नमो नमो विश्वविभावनाय नमो नमो लोकसुखप्रदाय नमो नमो विश्वसृजेश्वराय नमो नमो मुक्तिवरप्रदाय नमो नमस्तेऽखिललोकपाय नमो नमस्तेऽखिलकामदाय नमो नमस्तेऽखिलकारणाय नमो नमस्तेऽखिलरक्षकाय नमो नमस्ते सकलार्तिहर्त्रे नमो नमस्ते विरुजः प्रकर्त्रे नमो नमस्तेऽखिलविश्वधर्त्रे नमो नमस्तेऽखिललोकभर्त्रे
सृष्टं देव चराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते सर्वं तत्परिपाल्यते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते विश्वं संह्रियते तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय यो धन्वन्तरिसंज्ञया निगदितः क्षीराब्धितो निःसृतो हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं दधत् आयुर्वेदमरीरचञ्जनरुजां नाशाय सत्त्वं मुदा संशिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय स्त्रीरूपं वरभूषणाम्बरधरं त्रैलोक्यसम्मोहनं कृत्वा पाययति स्म यः सुरगणान् पीयूषमत्युत्तमं चक्रे दैत्यगणान् सुधाविरहितान् सम्मोह्य सत्त्वं मुदा संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय चाक्षुषोदधिप संप्लाव भुवेदपझषाकृते सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय पृष्ठमन्दर निर्धूर्ण निद्राक्षकमठाकृते सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय धरोद्धार हिरण्याक्ष घातक्रोडाकृते प्रभो सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय भक्तत्रासविनाशात्त चण्डत्वनृहरे विभो सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय याञ्चाच्छलबलित्रास मुक्तनिर्जरवामन सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय क्षत्रियारण्यसञ्छेद कुठारकररेणुक सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय रक्षो राजप्रतापाब्धि शोषणाशुगराघव सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय भोभरासुरसन्दोह कालग्ने रुक्मिणीपते सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय वेदमार्गरता नरः बिभ्रान्त्ये बुद्धरूपधृक् सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय कलिवर्णाश्रमा स्पष्ट धर्मर्ध्ये कल्किरूपभाग सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय असाध्याः कष्टसाध्याये महारोगा भयङ्करा छिन्दितानाशु चक्रेण चिरं जीवय जीवय अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुपद्रवान् भिन्दी भिन्दी गदाघाते चिरं जीवय जीवय अहं न जाने किमपि त्वदन्यत् समाश्रयेनाथ पदाम्बुजं ते कुरुष्व तद्यन मनसीप्सितं ते सुकर्मणा केन समक्ष्यमीयां त्वमेव तातो जननी त्वमेव नाथश्च त्वमेव बन्धुः विद्याहीनागारकुलं त्वमेव सर्वं मम देव देव न मे पराधं प्रविलोकय प्रभो पराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्ष्यते दयालुतातेव तु सर्वदास्मान् अहह विस्मरनाथ नमां सदा करुणया निजया परिपूरितः भुवि भवान् यदि मे न हि रक्षकः कथमहो मम जीवनमत्र वै दह दह कृपया त्वं व्याधिजालं विशालं हर हर करवालं चाल्पमृत्योः करालं निजजनपरिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय
सकलदुरितानि नाशय नाशय। स्रौं आरोग्यं कुरु कुरु। ह्रीं दीर्घमायुर्देहि स्वाहा। अस्य धारणतो जापादल्पमृत्युः प्राशाम्यति। गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनं परम्। सर्वे रोगाः प्रशाम्यन्ति सर्वा बाधा प्रशाम्यति। कुदृष्टिजं भयं नश्येत् तथा प्रेतादिजं भयं। श्रीधन्वन्तरिवन्दना विशिष्टरोगौषधबोधभावात् रोगव्रजाभावविधानवीरं न तत्रयान्ताश्च कदापि मोहम्। धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। पीयूषपाणिं कुशलं क्रियासु धीरं निरीहं शुभदं दयालुं। प्रबुद्धसाङ्गा गदवेदविद्यं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। स्वस्थेषु मैत्रीं करुणामृजार्ते प्रीतिषु साध्ये विदधानमेव। उपेक्षणं चासु मुमुक्षुमर्ते धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। इच्छन्तमग्र्यं परमं स्वधर्मं दुःखात् प्रयत्नेन सदा तुराणां। निजात्मजानामिव रक्षितारं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। भूतानुकम्पेति परो हि धर्मः निश्चित्य पथ्येन गदग्नमस्मात्। सुसिद्धिमन्तं सुखिनं प्रशान्तं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। पुंसां गदानां विविधे निदाने लिङ्गेषु शान्तौ च भवाप्रवृत्तौ। चतुर्विधज्ञानविशेषभाजं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। देशस्य कालस्य तनोर्गदानां द्रव्यस्य दोषस्य रसस्य चापि अशेषतत्त्वज्ञवरं प्रभावात् धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। स्पर्शावगम्यैर्बहुभिस्तु भावैः शरीरजातैर्गदपीडितानाम् आयुः प्रमाणान्यवबुध्यमानं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। असाध्यवर्जं पर्याप्ययाप्यान् साध्यायमान् सिद्धसुयोगसङ्घैः निघ्नन्तमव्याहतबुद्धिवेगं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। नमो नमो विश्वविभावनाय नमो नमो लोकसुखप्रदाय नमो नमो विश्वसृजेश्वराय नमो नमो मुक्तिवरप्रदाय नमो नमस्तेऽखिललोकपाय नमो नमस्तेऽखिलकामदाय नमो नमस्तेऽखिलकारणाय नमो नमस्तेऽखिलरक्षकाय नमो नमस्ते सकलार्तिहर्त्रे नमो नमस्ते विरुजः प्रकर्त्रे नमो नमस्तेऽखिलविश्वधर्त्रे नमो नमस्तेऽखिललोकभर्त्रे। सृष्टं देवचराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते सर्वं तत्परिपाल्यते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते। विश्वं संह्रियते तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते। संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय। यो धन्वन्तरिसंज्ञया निगदितः क्षीराब्धितो निःसृतो हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं दधत्। आयुर्वेदमरीरचञ्जनरुजां नाशाय सत्त्वं मुदा संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय। स्त्रीरूपं वरभूषणाम्बरधरं त्रैलोक्यसम्मोहनं कृत्वा पाययति स्म यः सुरगणान्
पीयूषमत्युत्तमम् चक्रे दैत्यगणान् सुधाविरहितान् सम्मोह्य सत्त्वं मुदा संसिच्यामृतशेखरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय चाक्षुषोदधिप सम्प्लाव भुवेदपझषाकृते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय पृष्ठमन्दर निर्धूर्ण निद्राक्षकमठाकृते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय धरोद्धार हिरण्याक्ष घातक्रोडाकृते प्रभो सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय भक्तत्रासविनाशात्त चण्डत्व नृहरे विभो सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय याञ्चाच्छलबलित्रास मुक्तनिर्जरवामन सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय क्षत्रियारण्यसञ्छेद कुठारकररेणुक सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय रक्षो राजप्रतापाब्धि शोषणाशुगराघव सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय भोभरासुरसन्दोह कालग्ने रुक्मिणीपते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय वेदमार्गरता नरः बिभ्रान्त्ये बुद्धरूपधृक् सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय कलिवर्णाश्रमा स्पष्ट धर्मर्ध्ये कल्किरूपभाक् सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय असाध्याः कष्टसाध्याये महारोगा भयङ्करा छिन्दितानाशु चक्रेण चिरं जीवय जीवय अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुपद्रवान् भिन्दी भिन्दी गदाघाते चिरं जीवय जीवय अहं न जाने किमपि त्वदन्यत् समाश्रयेनाथ पदाम्बुजं ते कुरुष्व तद्यन मनसीप्सितं ते सुकर्मणा केन समक्ष्यमीयां त्वमेव तातो जननी त्वमेव नाथश्च त्वमेव बन्धुः विद्याहीनागारकुलं त्वमेव सर्वं मम देव देव न मे पराधं प्रविलोकय प्रभो पराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्ष्यते दयालुतातेव तु सर्वदास्मान् अहह विस्मरनाथ नमां सदा करुणया निजया परिपूरितः भुवि भवान् यदि मे न हि रक्षकः कथमहो मम जीवनमत्र वै दह दह कृपया त्वं व्याधिजालं विशालं हर हर करवालं चाल्पमृत्योः करालं निजजनपरिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि नाशय श्रां आरोग्यं कुरु कुरु ह्रीं दीर्घमायुर्देहि स्वाहा अस्य धारणतो जापादल्पमृत्युः प्राशाम्यति गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनं परं सर्वे रोगाः प्रशाम्यन्ति सर्वा बाधा प्रशाम्यति कुदृष्टिजं भयं नश्येत् तथा प्रेतादिजं भयं श्रीधन्वन्तरिवन्दना विशिष्टरोगौषधबोधभावात् रोगव्रजाभावविधानवीरं न तत्रयान्ताश्च कदापि मोहं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि पीयूषपाणिं कुशलं क्रियासु धीरं निरीहं शुभदं दयालुं प्रबुद्धसाङ्गा गदवेदविद्यं
धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। स्वस्थेषु मैत्रीं करुणामृजार्ते प्रीतिषु साध्ये विदधानमेव उपेक्षणं चासु मुमुक्षुमर्ते धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। इच्छन्तमग्र्यं परमं स्वधर्मं दुःखात् प्रयत्नेन सदा तुराणां निजात्मजानामिव रक्षितारम् धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। भूतानुकम्पेति परो हि धर्मः निश्चित्य पथ्येन गदग्नमस्मात् सुसिद्धिमन्तं सुखिनं प्रशान्तं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। पुंसां गदानां विविधे निदाने लिङ्गेषु शान्तौ च भवा प्रवृत्तौ चतुर्विधज्ञानविशेषभाजं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। देशस्य कालस्य तनोर्गदानां द्रव्यस्य दोषस्य रसस्य चापि अशेषतत्त्वज्ञवरं प्रभावात् धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। स्पर्शावगम्यैर्बहुभिस्तु भावैः शरीरजातैर्गदपीडितानाम् आयुः प्रमाणान्यवबुध्यमानं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। असाध्यवर्जं पर्याप्ययाप्यान् साध्यायमान् सिद्धसुयोगसङ्घैः निघ्नन्तमव्याहतबुद्धिवेगं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। नमो नमो विश्वविभावनाय नमो नमो लोकसुखप्रदाय नमो नमो विश्वसृजेश्वराय नमो नमो मुक्तिवरप्रदाय नमो नमस्तेऽखिललोकपाय नमो नमस्तेऽखिलकामदाय नमो नमस्तेऽखिलकारणाय नमो नमस्तेऽखिलरक्षकाय नमो नमस्ते सकलार्तिहर्त्रे नमो नमस्ते विरुजः प्रकर्त्रे नमो नमस्तेऽखिलविश्वधर्त्रे नमो नमस्तेऽखिललोकभर्त्रे। सृष्टं देवचराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते सर्वं तत्परिपाल्यते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते विश्वं संह्रियते तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय यो धन्वन्तरिसंज्ञया निगदितः क्षीराब्धितो निःसृतो हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं दधत् आयुर्वेदमरीरचञ्जनरुजां नाशाय सत्त्वं मुदा संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय स्त्रीरूपं वरभूषणाम्बरधरं त्रैलोक्यसम्मोहनं कृत्वा पाययति स्मयः सुरगणान् पीयूषमत्युत्तमं चक्रे दैत्यगणान् सुधाविरहितान् सम्मोह्य सत्त्वं मुदा संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय चाक्षुषोदधिप संप्लाव भुवेदपझषाकृते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय पृष्ठमन्दर निर्धूर्ण निद्राक्षकमठाकृते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय धरोद्धार हिरण्याक्ष घातक्रोडाकृते प्रभो सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय भक्तत्रासविनाशात्त चण्डत्वनृहरे विभो सिञ्च सिञ्चामृतकणे
चिरं जीवय जीवय याञ्चाच्छलबलित्रास मुक्तनिर्जरवामन सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय क्षत्रियारण्यसञ्छेद कुठारकररेणुक सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय रक्षो राजप्रतापाब्धि शोषणाशुगराघव सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय भोभरासुरसन्दोह कालग्ने रुक्मिणीपते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय वेदमार्गरता नरः बिभ्रान्ते बुद्धरूपधृक् सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय कलिवर्णाश्रमा स्पष्ट धर्मर्ध्ये कल्किरूपभाक् सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय असाध्याः कष्टसाध्याये महारोगा भयङ्करा छिन्दितानाशु चक्रेण चिरं जीवय जीवय अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुपद्रवान् भिन्दी भिन्दी गदाघाते चिरं जीवय जीवय अहं न जाने किमपि त्वदन्यत् समाश्रयेनाथ पदाम्बुजं ते कुरुष्व तद्यन मनसीप्सितं ते सुकर्मणा केन समक्ष्यमीयां त्वमेव तातो जननी त्वमेव नाथश्च त्वमेव बन्धुः विद्याहीनागारकुलं त्वमेव सर्वं मम देवदेव न मे पराधं प्रविलोकय प्रभो पराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्ष्यते दयालुतातेव तु सर्वदास्मान् अहह विस्मरनाथ नमां सदा करुणया निजया परिपूरितः भुवि भवान् यदि मे न हि रक्षकः कथमहो मम जीवनमत्र वै दह दह कृपया त्वं व्याधिजालं विशालं हर हर करवालं चाल्पमृत्योः करालं निजजनपरिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि नाशय स्रौं आरोग्यं कुरु कुरु ह्रीं दीर्घमायुर्देहि स्वाहा अस्य धारणतो जापादल्पमृत्युः प्राशाम्यति गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनं परं सर्वे रोगाः प्रशाम्यन्ति सर्वा बाधा प्रशाम्यति कुदृष्टिजं भयं नश्येत् तथा प्रेतादिजं भयं श्रीधन्वन्तरिवन्दना विशिष्टरोगौषधबोधभावात् रोगव्रजाभावविधानवीरं न तत्रयान्ताश्च कदापि मोहं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि पीयूषपाणिं कुशलं क्रियासु धीरं निरीहं शुभदं दयालुं प्रबुद्धसाङ्गागदवेदविद्यं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि स्वस्थेषु मैत्रीं करुणामृजार्ते प्रीतिषु साध्ये विदधानमेव उपेक्षणं चासु मुमुक्षुमर्ते धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि इच्छन्तमग्र्यं परमं स्वधर्मं दुःखात् प्रयत्नेन सदा तुराणां निजात्मजानामिव रक्षितारं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि भूतानुकम्पेति परो हि धर्मः निश्चित्य पथ्येन गदग्नमस्मात् सुसिद्धिमन्तं सुखिनं प्रशान्तं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि पुंसां गदानां विविधे निदाने
लिंगेषु शान्तौ च भवा प्रवृत्तौ चतुर्विधज्ञानविशेषभाजं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। देशस्य कालस्य तनोर्गदानां द्रव्यस्य दोषस्य रसस्य चापि अशेषतत्त्वज्ञवरं प्रभावात् धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। स्पर्शावगम्यैर्बहुभिस्तु भावैः शरीरजातैर्गदपीडितानाम् आयुः प्रमाणान्यवबुध्यमानं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। असाध्यवर्जं पर्याप्ययाप्यान् साध्यायमान् सिद्धसुयोगसङ्घैः निघ्नन्तमव्याहतबुद्धिवेगं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि। नमो नमो विश्वविभावनाय नमो नमो लोकसुखप्रदाय नमो नमो विश्वसृजेश्वराय नमो नमो मुक्तिवरप्रदाय नमो नमस्तेऽखिललोकपाय नमो नमस्तेऽखिलकामदाय नमो नमस्तेऽखिलकारणाय नमो नमस्तेऽखिलरक्षकाय नमो नमस्ते सकलार्तिहर्त्रे नमो नमस्ते विरुजः प्रकर्त्रे नमो नमस्तेऽखिलविश्वधर्त्रे नमो नमस्तेऽखिललोकभर्त्रे। सृष्टं देवचराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते सर्वं तत्परिपाल्यते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते विश्वं संह्रियते तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय यो धन्वन्तरिसंज्ञया निगदितः शेराब्दितो निःसृतो हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं दधत् आयुर्वेदमरीरचञ्जनरुजां नाशाय सत्त्वं मुदा संसिच्यामृतशीकरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय स्त्रीरूपं वरभूषणाम्बरधरं त्रैलोक्यसम्मोहनं कृत्वा पाययति स्मयः सुरगणान् पीयूषमत्युत्तमं चक्रे दैत्यगणान् सुधाविरहितान् सम्मोह्य सत्त्वं मुदा संसिच्यामृतशेखरैर्हरमः हृष्टं चिरं जीवय चाक्षुषोदधिप संप्लाव भुवेदपझषाकृते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय पृष्ठमन्दर निर्धूर्ण निद्राक्षकमठाकृते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय धरोद्धार हिरण्याक्ष घातक्रोडाकृते प्रभो सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय भक्तत्रासविनाशात्त चण्डत्वनृहरे विभो सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय याञ्चाच्छलबलित्रास मुक्तनिर्जरवामन सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय क्षत्रियारण्यसञ्छेद कुठारकररेणुक सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय रक्षो राजप्रतापाब्धि शोषणाशुगराघव सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय भोभरासुरसन्दोह कालग्ने रुक्मिणीपते सिञ्च सिञ्चामृतकणे चिरं जीवय जीवय वेदमार्गरता नरः बिभ्रान्ते बुद्धरूपधृक् सिञ्च सिञ्चामृतकणे
चिरं जीवय जीवय कलिवर्णाश्रमास्पष्ट धर्मर्ध्ये कल्किरूपभात् सिंच सिंचामृतकणे चिरं जीवय जीवय असाध्याः कष्टसाध्याये महारोगा भयंकरा छिन्दितानाशु चक्रेण चिरं जीवय जीवय अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुपद्रवान् भिन्दी भिन्दी गदाघाते चिरं जीवय जीवय अहं न जाने किमपि त्वदन्यत् समाश्रयेनाथ पदाम्बुजं ते कुरुष्व तद्यन मनसीप्सितं ते सुकर्मणा केन समक्ष्यमीयां त्वमेव तातो जननी त्वमेव नाथश्च त्वमेव बन्धुः विद्याहीनागारकुलं त्वमेव सर्वं मम देवदेव न मे पराधं प्रविलोकय प्रभो पराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्ष्यते दयालुतातेव तु सर्वदास्मान् अहह विस्मरनाथ नमां सदा करुणया निजया परिपूरितः भुवि भवान् यदि मे न हि रक्षकः कथमहो मम जीवनमत्र वै दह दह कृपया त्वं व्याधिजालं विशालं हर हर करवालं चाल्पमृत्योः करालं निजजन परिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि नाशय स्रौं आरोग्यं कुरु कुरु ह्रीं दीर्घमायुर्देहि स्वाहा अस्य धारणतो जापादल्पमृत्युः प्राशाम्यति गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनं परं सर्वे रोगाः प्रशाम्यन्ति सर्वा बाधा प्रशाम्यति कुदृष्टिजं भयं नश्येत् तथा प्रेतादिजं भयं श्रीधन्वन्तरिवन्दना विशिष्टरोगौषधबोधभावात् रोगव्रजाभावविधानवीरं न तत्रयान्ताश्च कदापि मोहं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि पीयूषपाणिं कुशलं क्रियासु धीरं निरीहं शुभदं दयालुं प्रबुद्धसाङ्गा गदवेदविद्यं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि स्वस्थेषु मैत्रीं करुणामृजार्ते प्रीतिषु साध्ये विदधानमेव उपेक्षणं चासु मुमुक्षुमर्ते धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि इच्छन्तमग्र्यं परमं स्वधर्मं दुःखात् प्रयत्नेन सदा तुराणां निजात्मजानामिव रक्षितारं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि भूतानुकम्पेति परो हि धर्मः निश्चित्य पथ्येन गदग्नमस्मात् सुसिद्धिमन्तं सुखिनं प्रशान्तं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि पुंसां गदानां विविधे निदाने लिङ्गेषु शान्तौ च भवा प्रवृत्तौ चतुर्विधज्ञानविशेषभाजं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि देशस्य कालस्य तनोर्गदानां द्रव्यस्य दोषस्य रसस्य चापि अशेषतत्त्वज्ञवरं प्रभावात् धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि स्पर्शावगम्यैर्बहुभिस्तु भावैः शरीरजातैर्गदपीडितानाम् आयुः प्रमाणान्यवबुध्यमानं धन्वन्तरिं वैद्यवरं नमामि असाध्यवर्जं पर्याप्ययाप्यान् साध्यायमान् सिद्धसुयोगसङ्घैः निघ्नन्तमव्याहतबुद्धिवेगं
धन्वन्तरिं वेद्यवरं नमामि।